जय बजरंग बली। शादी के बाद ये मोर पहला फोन हे, देख लेबे भगवान। अरे। तैं तो तेजराम के लइका हरस का? हाँ, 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 पंडित जी। स्वस्थ रहो, मस्त रहो। हाँ। तोर बिहाव ला हम भी मन करे रहेन। सुरता रखे हावस कि भुला गेस? हाँ, हावय ना पंडित जी। फिर बहू ह कहाँ हे? दिखत नहीं हे। ओ, का हे ना पंडित जी, ओखर आखिरी 3 महीना चलत हे ना। का? मतलब कॉलेज के। वो 3 महीना में ओखर कॉलेज कंप्लीट होही, फिर ओला ले आहूँ मैं। अच्छा, अइसे बात हे। अइसे नहीं। बने हे, बने हे। आप मन के और हमर समाज के वजह से हमर अतना अच्छा बिहाव हो पाए हवय। खैर, अब वो सब ला छोड़ बेटा, जौन होना रहिस तौन हो गे, अउ समय ह घलोक बदल गे। अरे बीती ताही बिसार दे, आगे के सुध ले। मैं ह भगवान से प्रार्थना करहूँ कि अब कुछु अनहोनी झन होवय, कुछु झन बिगड़य। अरे पंडित जी, शुभ शुभ बोलो, ये बिगड़े में मोला काबर चिढ़थे? का? मतलब, अइसना डरवाना ठीक बात नहीं हवय। सब ठीक हो जाही बेटा, सब ठीक हो जाही। बस, तैं बहू ला पठौनी करा के अपन घर ले आ। उही म लगे हँव पंडित जी। होइहैं वही जो राम रचि राखा। अब कोन जनी कब तक समय ठीक रही। जय श्री राम। सब सही हो जाए बस।